बिहार के ई गाना बन चुकल बा इंटरनेशनल। 17 साल बाद भी सुन के लोग लागेला नाचे। नमस्कार, हमार नाम नेहा है और भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम ऊ गाना के बारे में बात करें जाना कि रिलीज भइले 17 साल से ज़्यादा हो गई बा, लेकिन आज भी गाना के बिना बजले बिहार में कौन बियाह ना होखेला। बिहार के गाना जौन बा इंटरनेशनल बन चुकल बा। ये गाना आजू के बेरा में देश विदेश में हर खुशी के मौका पर बजावल जाला। ये गाना अफ्रीका होके, लंदन होके, अमेरिका होके आ चीन होके, हर जगह पर ये गीत लोग के नाचे पे मजबूर कर देला। यही गाना से पवन सिंह रातों रात स्टार बनल रहे। हम जाना गाना के बारे में बात कर रहा बानी। गाना के नाम बा लाली पॉप लागेलू। ये गाना आज भी कहीं बाजेला त लोग के पाँव थिरके लागेला। ये गाना के बीट ही ऐसन बा कि एकरा बाजते ही लोग डांस करे पर मजबूर हो जाला। सुपर हिट भोजपुरी गीत लॉलीपॉप लागेलू साल 2007 में रिलीज भइल रहे। तब से लेके अब तक ले ये गीत लोग के पसंदीदा बनल बा। आई बता दी कि सुपरस्टार पवन सिंह एगो बेहतरीन गायक के साथे साथे एगो बढ़िया अभिनेता भी हवे। यही तरह के गाना वीडियो देखे खातिर बनल रही भोजपुरिया चस्का के साथ। अगर रउआ के वीडियो पसंद आयल होके तो लाइक करी, शेयर करी, हमनी के चैनल भोजपुरिया चस्का के सब्सक्राइब करी।